दाई अम्मा ने, लेडी डॉक्टर ने जहाँ से ग़िज़ा आ रही थी वही रास्ता काट दिया करते हैं, वहीं से प्लेट लगा दिया, नाड़ा मोड़ दिया। अब ये बच्चा रोने लग गया है, भूख सताने लगी, प्यास सताने लगी, क्योंकि अंदर तो ग़िज़ा मिल रही थी। जब बाहर आया, ग़िज़ाओं का रास्ता, ग़िज़ाओं का रास्ता बंद हो गया। दाई अम्मा ने, लेडी डॉक्टर ने नाड़ा काट दिया। क्या बोलते हैं आप उसे? ਨਾੜੋ, ਨਾੜੋ ਕੱਟੀ ਛੱਡਿਓ, ਨਾੜੋ ਕੱਟੇ ਛੱਡਿਓ ਆ। ਹਾਣੇ ਮਾਣੂ ਜ਼ਾਰੋ ਕਤਾਰ ਰੋਣ ਲੱਗ ਪਿਓ ਆ। ਹਾਏ, ਭੁੱਖ ਵੀ ਲੱਗੀ ॾाढी ਆ, ਪਿਆਸ ਵੀ ॾाढी ਲੱਗੀ ਆ, ਛਾ ਥੋ ਕਰੇ, ਕਾॾੇ ਵञे? हा, रास्तो तो कटी वियो, हाणे काॾे वञे? अल्लाह जो कुरान आया, ओ मेरा।